गिंदी कर डालो को फिर ठंगा या वो जेते था कितना चुरकू इशो अरे देर दे कितना इसांगी कितना ये था क्यों टांग मरते थे ये सब के डबल लेता बराबर क्या लीटर को होता है ना इधर दिया जगह की थोड़ा नहीं गाँव लल्ले से ही रो कॉन्सेप्ट दिला तो नाम है क्यों उठा चे दो कैसे तो धीरे ये रोकवा दे टैसी टैसी तोंबार से नहीं ठिले ही कोरा शब्द तेरे पैट कोरा शक्लेगी खला होता है सेटिंग की वो ना हमारा खलो हमारा था क्या कोई शास्त्र रे ये दिखा ला जागो रे सिचा की जागो में शास्त्र रे जागो शिबु शिबु खाओ दूसरा मिला तेरे रोकवा चाहिए लेना यहाँ डोरो ओ नहीं दे जागो ने निशान क्यों दो काशी कांग बंद क्यों नहीं दो हे कुछ यार ठीक ऐसा नहीं ना ये नहीं रखा बर्रा अंदर बग गया बाबा कहाँ गया अंदर में घुस गया ये जरा अफ्रीका तो अफ्रीका ये लेते बड़ी बाल देखे जी बहुत अच्छे उसका नहीं आता है अंदर बग गया परफॉर्मेंट कर देने भाई ले वाह चॉकलेट करते पप्पा अयो अफ्रीका रहते ओल्ले का यहाँ के चॉकलेट ये समझ ये बात दस हम जो तो इधर है नमको कुछ भेजा इधो निम्दो बालो वाले करा इधो अफ्रीका सुपर फुटबॉल मार दे रहे फुटबॉल मार दे रहे तेरस्तारा ಇಲ್ಲ ಆವಾಗ ಬಾಯ ಏನಿಲ್ಲ ನಮ್ಮ ನೋರಿಲ್ಲ ನಮ್ಮ ಟಿಬೆಟ್ ಅವರು ನೋರಿಲ್ಲ ಅವಾಗ ಬಾಯ लो शेजर पूरी जी ಏನೇ ಮಾಡಬೇಡ ಅವರ ನಮ್ಮ ಜಿತೇರು ಚಿಮನ್ ಓದ್ತಿದೆಯಾ ಎಷ್ಟು ಕ್ಲಾಸ್ ಮೂರು ನನ್ನ ಮಗನು 3ನೇ ಕ್ಲಾಸ್ ನನ್ನ ಮಗನು 3ನೇ ಕ್ಲಾಸ್ ಮೂರು ಇದು ಎಲ್ಲ ಕನ್ನಡ ಇರಬೇಕು ಇಲ್ವಾ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಇಲ್ಲ ಹೊಸ ಬರಿ ಕನ್ನಡ डर गया ಕನ್ನಡ ಭಾಷೆ ಅಮ್ಮ उसका दोनों भी नहीं है बोलते क्या दोनों अप्पा अम्मा हाँ निम्जे निम्दा और ये नहीं रुको और अक्कन बेन का लड़की पूरी निम्जे पा मंगिजर ठोंसर लसा हेलो पा म ठोंसर लसा पा म ठोंसर ऐसा मुझे बीजा भूमि ऐसा बंदी तो कल लेबर लोग तो ना ये ना भी थोड़ा रोका बंदी तो मार दिमाग अब करे सो करो अब बंदी ले ओ टेस्ट ले ता धीरे धीरे महाराज सीजन में किलोमीटर समझूस तो ना जगह गाँव स्ली रो शिंगना ना ले जगह दी रिक्यू फ्रांस सोल गुरु ले दो रिक्यू तो रे यानी कुछ ला शिंगा दा कुछ मेगेन थे रो ता ना जो सीजन ये ले यर दी कुछ रिक्यू दे कुछ दे ले मिजा शिशुगुस तो रो होटल रेशन चावल दिए अनि तंदा दिगी रेशन की तंगवे की जुबजे दोस्ता तंदा दिया जो अरिला शुगे तंदा अरि कलर अरिला शुगे तंदा अमदु चुंजु कोंग देरोन दोछानी तंदा शामशिबशिगु दुगु अनि शरगु रुशवा तंदा चिंदी गेबतरी चिगलानी शरगु रेशन दिगी क्यों चला नहीं कम से रिश्ता और छील है ना वालों को इसलिए सो धीरे धीरे रेशन ट्रैवल ले दिए रो क्या क्यों चला तेरे मिज़ा शिवु दो अनि डिजेला दीवार देला क्या तंदा लंगा सुला लम्सो जुगे दे मिज़ा खासिश तो तेरे टे ही क्या तुम तेरे तंदा रेशन मिज़ा दिंजु किए रो डिजेला अनि
아주 시작 라라니 게임이라 하는 자가교 해래 컨트롤 미자 주중이시더라 컨트롤가 제일 때치니까 디디찬테니 이렇게 담배를 신자갈리 뒤에 와 이제 배터 볼로 ऑनलाइन कर रहा हूं लिस्ट तुम देखो सीधा जोते ये 가다 मुखिया गांव के लीडर है और ಯಾಕಬೇಕು ಅಕ್ಲೆ ಗುಂಡಿ ಆಮೇಲೆ ಏನು ಸಮಾಚಾರ ಏನು ಇಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಮಾತಾಡ ಇದ್ರೆ ನಮಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಸರಿ ಅದು ಬೇಕು ಎಲ್ಲ ಬರೋರಿಗೆ ಇವತ್ತು ಕೆಲಸ ಹೋಗಿಲ್ಲ ಬಂತು ಜನ ಇಲ್ಲ ಇವತ್ತು ಮಳೆ ಇಲ್ಲ ಏನಿಲ್ಲ ಬೆಳೆ ಇಲ್ಲ ಇನ್ನೂ ಲೈನ್ ಅದು ದೇವತಂಗೋ ರೇಲ್ ಅದ ಇದು ಏನಾಯ್ತು ಹೇಳಿದ್ರೆ ಒಂದು ನಮ್ಮ ಅಲ್ಲಿ ಫಾರಿನ್ ಇದೆ ಅಮೆರಿಕಲ್ಲಿ ಒಂದು ಜನ ಪಾಪ ಅವರ ವರ್ಷ 90 ವರ್ಷ ಅವರು ಹೀಗೆ ಏನಾಯ್ತು ಅದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಅವ್ರಿಗೆ ಪೂಜೆಗೆ ಇವಾಗ ಸ್ವಲ್ಪ ಮನೇಲಿ ಹೋಗಿ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಇಲ್ಲ ಅವ್ರ ಹೆಸರು ಏನು ಗೊತ್ತು ಅವ್ರ ಹೆಸರು ಅಮ್ದು ಚುಂಡಿಗೆ ಏನಾಯ್ತು ಅವ್ರಿಗೆ ಪೂಜೆಗೆ ಇದು ಖುಷಿಗೆ ರಾಶನ್ ಕೊಡಿ ಸ್ವಲ್ಪ ಹೇಳ್ಬಿಡು ಅದಕ್ಕೆ ಪೂಜಾ ಮಾಡಿಗೆ ಇಲ್ಲಿ ರಾಶನ್ ಕೊಡೆಗೆ ಬಂದಿದ್ದು ಸ್ವಲ್ಪ ಮನೆ ಹೋಗಿ ಅವ್ರ ಹೆಸರು ಸ್ವಲ್ಪ ಪೂಜೆ ಮಾಡಬೇಕು ಇದೆಯಾ ಬರೋರಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ರಾಶನ್ ಕೊಡಿ ಹೇಳ್ತಿದೆ ಅಲ್ಲಿಂದ ಜೊತೆಗಿದೆ ಮನೇಲಿ ಯಾರ್ಯಾರಿದೆ ಅಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಹೋಟೆ ಬಲೆ ಬರ್ತೀನಿ ನಮ್ಮ ನೋಡ್ತೀನಿ ಹೋಟೆ ಬಲೆ ಕೊಲೆಗ ಬಾಸ್ಲಿ ನೋಡ್ತೀನಿ ನಮ್ಮ ಡ್ರೈವರ್ ಅಣ್ಣ ಏನು ಹೋಯ್ತಿಲ್ವಾ ಹೋಯ್ತೀನಿ ಆಮೇಲೆ ಲಿಸ್ಟ್ ಬರಬೇಕು ಸರಿ ಮುಂದೆ ಒಂದು 30 ಕಿಲೋಮೀಟರ್ 김에 가서 그래도 맞아. 저거 싫으면도. 내가 더 좋은사. 그래. 건도 내려야 시작을 내가 용어 주는 디네 킬로미터 숨주 줘로. 용어 갈래 하고 그래서. 저거도 내도 와 예도 와 또다든지 여러. 시간 되다. 어디에나 내가 더 그래서. 그지 신가를 하고. 내가 ಎಷ್ಟಕ್ಕೆ ಬರ್ತೀರಾ ಅವರು 2 ಗಂಟೆ ಬರ್ತೀರಾ ಆಮೇಲೆ ದುಡ್ಡು ಎಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಕೈಲಿ ಹಾಕ್ತೀರಿ ಅವ್ರು ಎಂಟೇ ವರ್ಷದೆ ದುಡ್ಡು ಎಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಕೈಲಿ ಕೊಡ್ತೀರಿ ಸರಿ ಅದು ಕೊಡಬೇಕು ಯಾಕಂದ್ರೆ ಪಾಪ ನೀವು ಕೂಸು ಗೀಸು ನೋಡಬೇಕು ರಾಷನ್ ತಗೋಬಿರ್ಬೇಕು ಅವ್ರು ಅನ್ನಾಗ ಸ್ವಲ್ಪ ಕುಡಿಯೋದ ಸ್ವಲ್ಪ ನೆಂಡಿ ಸಾಯಂಕಾಲ ಕುಡಿಯೋದು ಸರಿ 아유, 도시. 내가 지니 피셔. 나를 콘슬레 라월 찌데 찌민들라 찌드 도시로. ಕೆಲಸ ಹೋಯ್ತಿರಿ ಆಮೇಲೆ ದುಡ್ಡು ಸುಮ್ಮನೆ ವೇಸ್ಟ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೆ ಸರಿ ಇಲ್ಲ ದುಡ್ಡು ಕಟ್ಟ ಮಾಡಬೇಕು ಬ್ಯಾಂಕ್ ಮಾಡಿ ಆಮೇಲೆ ಆಮೇಲೆ ಮನೆ ಕಟ್ಟಿಸ್ಬೇಕು ಅಲ್ವಾ ನಮ್ಮ ಟಿಬೇಟ್ ಅವ್ರು ಹಿಂಗೆ ಮಾಡ್ತಿದೆ ವ್ಯಾಪಾರ ಹೋಯ್ತಿದೆ ದುಡ್ಡು ಎಲ್ಲ ಸಂಪಾದನೆ ಮಾಡ್ತಿದೆ ಕೆಲಸ ಎಲ್ಲ ನೋಡ್ಬೇಕು ಲಾಭ ಜಾಯ್ದೆ ತಮ್ಮ ಅಮ್ಮ ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಆಯ್ತಾ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಏನೋ ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ಗೆ ಇನ್ನು ಜಾಸ್ತಿ 80 ಆಯಿತು 80 ಆಯಿತು ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಅಮ್ಮ ಹೆಸರೇನು ಸಿದ್ದಮ್ಮ ಸರಿ ಅದು ನಿಮ್ಮ ಖುಷಿ ಸಂತೋಷ 내려로 가서 나와 찍냐로 단다 보고 로진지 로축쳐지로 디술들에 프랑스 낭술에 모바일로 딴 데디에서로 아니 허메 심이 따로 레셔니 부디 킨트도 이제는 제일 체는 것도 차가도 저 아침에 부디 판바 날리 부리우셔도 이제 아니 이제 명할레시 셔마 축dinjel push 정신이 이제 부모르시 어디 선배교르시 니탄데 사자딩이 땡어도 무슨 거라 엔디치라 따심 시메기 포레스키 차 프로샤시 따심 니시든로 내가 디심에 부지세도 가서 ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಹುಡುಗಿಗ ಸದಾಯ್ತು ಯಾರು ಸಿಗ್ಲಿಲ್ಲ ತೋಟಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಎತ್ಕೋಯ್ತು ಇದೆ ರಾತ್ರಿ ಎಷ್ಟು ಗಂಟೆ ಮಾಮನ ಪೋಬುಲು ಹೆಸರು ಇದು ಮಾಮ ಅಣ್ಣ ಇಲ್ಲಿ ಬನ್ನಿ ಸರಿ ನಿಮ್ದು ಹುಡುಗಿ ಏನೋ ಯಾರೊಂದು ಕಾಕ ಇದ್ದಾರೆ ಬಾಬು ರಾತ್ರಿ ಎಷ್ಟು ಗಂಟೆಗೆ 9 ಗಂಟೆ ಆಮೇಲೆ ಅದು ನೋಡ್ತಾವ ನಿಮ್ಮ ನೋಡ್ದ ಬಾಬು ಎಷ್ಟೇ ಒಂದು ಇದೆ ಎರಡು ಒಂದು ಎಲ್ಲ ಕಿತ್ತ ಕೂಡ ಒಂದೇ ಸದ ಇಲ್ಲಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಎತ್ಕೊಂಡು ಹೋಯ್ತು ಬಾಬು ಎಷ್ಟು ವರ್ಷ 6 ವರ್ಷ 로 줄러서 ಸಾಯಂಕಾಲ ಐಟಮ್ 아이템 구래
아이템 굿. 나디 8kg 주지. 제 블루 킬로가. 아니 수지체 4kg 찍체 놈체. 아니 사체 고름. 잡아디. 아니 니 겨우 그런데 세스도 단다 하래. 샘겔 스트로. 니 나가 구유. 나가 구. 와 다한테. 한도 있어 그런데 리스트 시즌 때. अभी नंबर सीधे कोड़ा तक बंद ಯಾರೋ ಗಲಾಟೆ ಮಾಡಬೇಡಿ ಸರ್ कोई कोड़ा गंटा अभी देते नौ आइटम हो गया हां ಅಣ್ಣ ಇದು 9 ಐಟಂ ಇದೆ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಕೇಳ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಧನ್ಯವಾದಗಳು ಅಣ್ಣ ಕನ್ನಡದ ಧನ್ಯವಾದಗಳು ಲಕ್ಷ್ಮೀ ಮಲ್ಲ ಧನ್ಯವಾದಗಳು ಸರಿ ಹೆಸರು ಹೇಳಪ್ಪ ಲಕ್ಷ್ಮೀ ಮಲ್ಲ ಎಣ್ಣ ಕೊಡು इधर नीचे का पूरा दियो पहले दाल बाद में वो मैश दे ले देखो ठीक देवीरंगा उधर भी थोड़ा खींचो ಇದೆಲ್ಲ ಇತ್ತು ಫುಲ್ ಬತ್ತೆ ಬಿಡು ಏನೈತೆ ಇರುತ್ತೆ ಸೈಡ್ ಹೇಳಿರ್ಬೇಕು ಸಾಚಲ್ಲ ಉಬ್ಬ ಆಗಿಲ್ಲ ಯಾಕೊಂದು ಬಿಟ್ಬಿಟ್ಟ ನಿಮಗೆ ನಾಲ್ಕು ಹಾಕುವ ನಾನು ಎರಡು ಹಾಕತ್ತೀನಿ ಮುಂದೆ ಹಾಕದಂತ ಹಂಗೆ ಮಾಡಿ ರಾಮ್ ಲಲಿತಾ ಇದೊಂದು ಎತ್ತು ಬಡಿ 6 ಗರಮದಮ್ಮ बहुत गर्मी है थ्रिट से बस शुद्ध ठीक है मैं छावा जगह दो तोंदा छावा जैसर दा छावा जगह तोंदा जगह तोंदा सिद्धम्म महादेवा तो मोद मोर चिकुरे यार इला चिकु इला से अम्मा नाम जोदा होइदिरे मेरा ओ मेरा लसे मेरा सीधा डुगु में याद है पड़ गया ले याद है नोड़ी हम नोड़ी आली चम्मा अम्मा आली नोड़ी नोड़ो इंडिया अच्छा के सरी पापा दांजु दिछारो थाबो दिछासना जो 디파스텔에 겨우 미장 미스트로 호텔데이 디제나니 자라나니 겨우 미장 쪽 같이 셔순도인디니 순저스트 봐 대신 근데 미장 될 든주 키에 대신 야갈 미장 추스 이제 저 게임기 인라 겨우 같이 쪽인데 라티젤라 그세 저 미장 게주 레레신 TV 라티 रंगम्मा कॉफी कोड़ा ए बारिश तंगिनी वो ए वाई का जन का नायनो नंजप्पा चढ़े कोड़ा नंजप्पा इरदमो नंजम्मा घोड़ा ಹೆಸರೇನಾ ಏ ಜಾತ ಬರ್ ನಂಜಮ್ಮ ಏನಾ ನಂಜಪ್ಪ ಘೋಡ ಮತ್ತೆ ಸ್ಪೆಲ್ ಮಾಡ್ರಿ ನಂಜಮ್ಮ ಘೋಡ ಮಾದೇಗೌಡ ಚಂದ್ರಮ್ಮ ನಂಜಮ್ಮ ಘೋಡ ಅಲ್ಲಿ ನೋಡಿ ಮಾದೇಗೌಡ ಚಂದ್ರಮ್ಮ ವಾ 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 इसको भद्रಮ್ಮ बेटा भद्रಮ್ಮ मादेगौड़ फुल वाला कैसे गाजर दे दाओ गाइस आज दी बस ता 시자이 लीर मनी 요로 됐다 많이 아마 미장이 고니 열었어요 당이 미장 찍었어 미장이 열었어 미장이 제셔이로 약간 좀 이제 센트입니다 리스트 민도 리스트 십시고도 다 미장이 더 된수 프랑스 작은데 열었어
장사견에 로가셔견에 이기래. 아마 알레. हाँ ऐसे रो है ना नाम बोलो बोलो निम्दो काव्य मधु मनु दिव्या मनोज मनु विनय भाग्य गौरी सुमित्रा बसमा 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 ಎಲ್ಲ ಸ್ಕೂಲ್ ಜೊತೆ ಇದು ಪಿಚ್ಚೋಳ ठीक है थैंक यू बोल थैंक यू ಬಾಬು ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಮಾಡು थैंक्स मारो ಬಾಬು ಟ್ಯಾಂಕ್ಸ್ ಹೋಗೋಣ थैंक यू ಸರಿ ಸ್ಕೂಲ್ಗೆ ಹೋಗ್ಬೇಕು ಬಾಬು ನೋಡಿ ಅಲ್ಲಿ ಟ್ಯಾಂಕ್ಸ್ ಹೇಳೋರ್ಗ ಇದು ಜಿಂದ ಕೊರಾಂತ ಮಹೇಶ್ ಮಹೇಶ್ಗೆ ಜಿಂದ ಮಹೇಶ್ ಅವರೇ ಪಾಪ ನಿಮ್ ಕೂಸುವೆ ಕೊಡ್ತೀರಾ ಇಲ್ಲಿ ನೋಡು ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಏಯ್ ಮನೋ ಬಾಬುಗೆ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಹೋಗ್ತೀರಿ ಸಹ ಒಳ್ಳೇದು ಮಾಡಿದ್ರೆ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟಬೇಕಾ ಮಹೇಶ್ ಅಣ್ಣ ಜೊತೆ ಹೋಗು ಮನೇಲಿ ಕೊಪ್ಪ 지금 시기 키도 어디 사자 따와도 없다. 그렇죠? ಮನೆ ಮನೆ 시기 보고 될 셈시대. 괜찮지? 야, 난 내일도. 이게 난 떨어져도. 네. 이게 कल परसों ऐसे नहीं था ना अभी तोड़ दे पूरा ये फॉरेस्ट आकर निकाल दिया कल परसों ऐसे नहीं था ना वो चीता पकड़ने के देखो ये रखा हाँ वही कल परसों नहीं है तो ऐसे यहाँ एक घर है ना जो निकल दिया हाँ तो खासा जो निमंगी ये ले तो रहा थे गांव ताकल लिया बा ठीक है तो देख खांग बदो नहीं जे तो खांग बदो पूरा तोड़ दो खांग जो फॉरेस्ट ले चलो मैं देखा हूँ जो ने 6 में शेड ने खांग जो इधर जली दी जली शायद अंदर क्या रखा कुछ नहीं रखा ये दा जले नाम दो नाम ಮಗು ಅದು ಈ ಕಡೆ ಬಂದು ಇಲ್ಲಿತ್ತು ಹುಡುಗಿ ಕೂಸು ಅಲ್ಲಿ ಮಗು ಬಾಗಿ ಮನೆ ಏನಾಯ್ತು ಮನೆನೇ ಬಾಬು 강바데 포레스게 또렌서 가사 강바도 그 또르자 강바 하래 가사 강바도 그 뿌르토르 돼 가사 디면도 돼 ಸರಿಯಲ್ಲ ಶಿನಾ ಮೇವಸೆ ಅಸಿಂತಕ ಚೋರ್ತಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಮನೆ ಕಿತ್ತ ಕೂತ್ರಿಲಿ 나 ತೋರ್ದಿ ನಿಗಾಲ್ ದಿಯಾ ಅದೆಲ್ಲ ಕಿತ್ತಬಿಡ್ದು ಎಲ್ಲ ಔಷಧಿ ಮಾಡಿ ಕೊಡಿ 딘즈 리유제 돼 샤도 강제 스미 예 식스 미 샤도 돼 자 자라 ये क्या पकड़ने का है मैं 식스 미 돼 하고 네 और ऐसे 예 어디래 इसको कैसे पकड़ना ಅದಕ್ಕೆ ಬರೋದಿಲ್ಲ ಅದು ಬರದಿಲ್ಲ ಬರೋದಿಲ್ಲ ಅದು ಉಗ್ಗಿರ ನಾಯಿ ಅಲ್ವಾ ಅಲ್ಲಿ ಬರೋದಿಲ್ಲ ನುಗ್ಗಲ್ಲ ಒಳಗಡೆ ನುಗ್ಗೋದಿಲ್ಲ ಅದು ನಾಯಿ ಈ ಕಡೆ ನಾಯಿ ಕೂಡ್ಬಿಟ್ರೆ ಬಾಬು ಆ ಕಡೆ ಆಗಿ ಬಿಟ್ಬಿಡೋದು 내가 가르쳐요 너무 가르쳐요 나이 샤고다 키 샤고 키 샤워를 몰라 키 사올리라 이불로 찔르고 있어 나이 ನಾಯಿ ಈ ಕಡೆ ನಾಯಿ ಹಾಕ್ಬಿಟ್ಟು ಆ ಕಡೆ ಇರ್ತದೆ ನಾಯಿಗೆ ಬರ್ತಲ್ಲ ಬಾಬು ಆವಾಗ ಅಲ್ಲಿ ಸಿಡಿ ಮಟ್ಸಿದ್ರೆ ಅದು ಅದು ಸ್ವಲ್ಪ ಜನ ಹೋಗ್ಬೇಡ ಅಲ್ಲಿ ಲಾಕ್ ಆಗೋಯ್ತು 샘지 샤워서라 키로 샤나는 그저 사올리도 키 사가 용을 그래도 심사 강변에 포레스트 돼 샤 이 잡으러 포레스트 디파트먼트 여보 सिक्स में और देखा अंदर नहीं जाओ तो जाओ अंदर नीचे आ जाए ये अंदर जाते ना लोग हो जाए ना अच्छा वो ये उसके ऊपर पाँव रखते हैं ना ये नीचे गिर जाते हैं अच्छा ಸ್ವಾಮಿ ನುಗ್ಗುದಟ್ನಲ್ಲಿ ಲಾಕ್ ಹೋಗುತ್ತೆ उसको ऊपर पाँव रखे हिलाएगा ना वो तरह ये नीचे लाक हो जाएगा अंदर में जानवर रखता होगा नांगलो बुक लसेमजी शाच है नहीं दी साली रो अंदी मार लोग चाहिए सर दिमा yang सर्वुद दिन तो लियो इसमें करेंगे ಸೋಲಾರ್ लो सर तेल करेंगे दो चीज करते ಹೌದು ಸರ್ ನಡಿ 내가 샤마 셰스라스도 보디 한 좋았어 진짜 너무 로 축제였을도 선배께서 야 가장 내려도 대 강보도 다다 강보 떨어져도 그렇지
ಸರಿ ಸುತ್ತಲನ ಸರಿ ಬರ್ತೀರಾ ಸರಿ ಅಮ್ಮ ಸರಿ ಬಾಯ್ ಸರಿ ಬರ್ತೀರಾ ಅಲ್ವಾ ಗೇನ ಸಾಯಂಕಾಲ ನೋಡಿಯಾ ಬರ್ತೀರಾ ಅಲ್ಲಿ ನಿಂಗೆ ಸೇನಾಗಳ ಇಂಗು들은 다 심지 쌤지 일리 있어요. 다 보고 이제你们정아 명강 샤인스도 정아 샤네 사지리 지레서 사지리 제 니모들 은 좋아인스 로 충글다 보면 이제 쉐어를 다 현서 이제 아무데도 이제 당외에 조사에서 우민도 너 아주 좀 뭐죠 어디 할래 리디오 산다디 델레 미잔 추정하시죠 어디 쇼 남서 중에서 हाँ ड्रॉप हमसे यूं है रिश्ता क्या चला गया काम का चल गया अच्छा ये रोड बनाने वाला हाँ लगा जो है अरे रोड कैसे बना रही माँ रोड कैसे बना रहा है ये मिज़ा मंदिर ಕೆಲ್ಸಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದಾರಾ ಕೆಲ್ಸಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದಾರಾ काम में किया बोल रेशन दिया अभी है बोलो बुलाएंगे तो आएगा वो बंदरा दो रेशन ಕೊಡ್ತಾರೆ कुछ नमी समझ लगा चाहिए तो सच मिनिस तो काम बताएं मिज़ा ये लोग ये गुए नहीं ಟಿಬೆಟನ್ ಅವರು ಯಾರು ಬಡವರಿದ್ದಾರೆ ಒಬ್ಬೊಬ್ಬರು ಬರಕ್ಕೆ ಹೇಳಿ ಸಾಕು पक्के टाउन लो से मैंने दिखी दी ले आज को ಬಿಟ್ಬಿಡೋನು उसको एमपी ने लेकर ಈ ಕಿಯಲ್ಲ ನಾನು ಏನು ಹಣ बुला दो हम लोग यहाँ कुछ खाएंगे ಎಲ್ಲರೂ ಬೇಡ ಬದನಕೇನು ಬೇಡ ನಾನು तुम बुला बोलो इसको है ना ಅಣ್ಣ ಕರೆದಿರಿ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಊಟ तुम बुला दो हम लोग यहाँ कुछ खा कर बैठना चाहिए तुम बुला देना कह रहे अभी टाइम जल्दी 10-20 मिनट वेट करें ಈಗ ಅಣ್ಣ ನೀವು ನಿಮ್ಮ ಒಬ್ಬರು ಇದ್ದಾರಲ್ಲ ನಾರಾಳು ಬರೋಣ तो कुछ क्या दाम बोलो सो क्या दाम बोलो एमपी नहीं है वो एमपी भगवान होते उधर कर्नाटक का हाँ एमपी एमपी बोलो खलासा दिए दे लंच ब्रेक कनाडा की स्पेशल खाना दरो अन्ना सांबार अन्ना सांबार ले दा 와 엔 못해요 못해요 다 소령년가 매교 칼라 소령년 칼라 소령년가 제야만 다디 나자 정도 셈제야만 에 신보르 이가도 감길이 아트로래요 밖에 미스트리 밖에 되어 미스트리 가도 못해 세일러 어느 모델 내 사고도 신부께 खालायो वो खाला क्यों दो नहीं सिंबोर अन्ना संबंध साउथ के खाला ने फ्रांस कौन क्यों उड़ा कौन समझे प्लेट ने रो ಅಲ್ಲಿ ಕಗಲೆ ಕುಂದಿ ಕೊಟ್ಬಿಟ್ಟು ಬಂದ್ರು प्लेट लो कौन समझो ಆಟ ಪಾಠ ಎಲ್ಲ ಈಗ ಇವ್ರಿಗೂ ಇದು फ्रांस को पर मुझे खाला सा देते ರಾಗಿ ಸಿಟು ಇದು ಯಾವ ಊರು ಬಳ್ಳಾರಿ ಅವರು ಕೆಲಸ ಬಂದಿದ್ದು ಕೆಲಸ ಬಂದ್ರೆ ಕಪ್ತಾರೆ ಸಾಯಂಕಾಲ 6 ಗಂಟೆ ಆಯ್ತಲ್ಲ ಬರ್ಮಾಡಾರ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಹೇಳಿ ಕರೆಸಿ ಅಂತ ಒಂದೊಂದು ಜನ ಸೇರಿ ಸಾಕು ಒಂದು ಮನೆಯ ಒಂದು ಬರಬೇಕು 무드 뭐 빼고 저거다나 그래 상호 신보라 ಮಾಡ್ಬಿಟ್ರೆ ಕಂಪುರಾಣ ಒಟ್ಟು 또나 용매 따야 신문스라고 담배 걸어요 또나 따대네 신문 신보라 제가 당해버리러 짱에는 가라 가지고 또는 얘가 매주 가라야 뭐였지 ಗೋಳು ಹೊಡೆದ ಸಾಕದವ ಅವಳಿಗೆ 얘가 가려고 그러잖아 먼저 배받은도 가려고 자비주비라는 사디 정말 아이템 담을 루에요 영어도 가고 아니 신부터 너 ಎಣ್ಣೆ ವಿಲೇಜು 서지디 삼벌디 쇼 나도 쌤돼요 수군데 ಕೋಳಿ ಅಂಗಡಿ 여만 나가 좀 별 정보 뒤도 그저 다 본다는 깨당서 달리 싶어서 전부 나가시가 돼서 그저 정보 뒤에 강바인데 신도 그저 얘 치료를 내주셔 내가 나가셔야 돼 아니 님들 나가셔야 돼서 본다 소리 나다 그 나가 취사 뒤치들도 본다는 깨당 봐 깨당서 그저 대신
पैसा के हिसाब अचानक को चोरी हो जाएगा काम करके पैसा बहुत मिलता है ना कहाँ रखते हैं बैंक में रखते हैं बैंक में रखने की जगह नहीं तो मेरे पास रखो हम रखेगा हम लेके भाग जाएगा हाँ बहुत दूर से काम करने आया है अच्छा काम करो है ना हाँ ये क्या एक ये है प्लास्टिक नहीं है बोरा दे दो एक एक बोला दे दो चार ये पाँच पैसा अच्छे हो गया और एक पे मिले और एक ऊपर दिया उसको ऊपर है ना ऊपर है अभी एक फैमिली लास्ट पे मिले कौन सा टे आमा ये आपका उन्नो अंडे मोनो नाल अंजी आरे ये 7 8 9 बस ठीक है ठीक है ना काम अच्छा करो पैसा कहाँ रखते हैं एक में रखता है कि इधर रखता है कहाँ रखता है हम रात को चोरी करने आएगा रात को हम आएगा आस्ता आस्ता ता संजो दिने लोनरीला मिजांग ngatu एक भी नहीं जा रहा वो भी नहीं जा रहा हम साथ में काम करके मेरे साथ में जाएगा तो